इ लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी के हर ताजा और नया जानकारी पावत रही बिल्कुल फ्री में और बेल आइकन के दबावल ना भूलम। रउआ सब के आज के हम रिपोर्ट में ये बतावे जा रहल बानी कि जब सुपरस्टार पवन सिंह जी अक्षरा सिंह के मोटरसाइकिल पर बैठा के बाजार में चल गिले तो पब्लिक के रिएक्शन का भइल। आप सबको बता दी कि पवन राजा के शूटिंग चल रहा बा जौन में अक्षरा सिंह और पवन सिंह बालो हीरो हीरोइन, और अचानक बीच में शूटिंग के बीच में पवन सिंह जी अक्षरा सिंह के बुलेट पर बैठा के बाजार में चल दिले। लेकिन कुछ देर गईला के बाद जहां शूटिंग प्लेस रहे थोड़ा सा आगे निकलले तो इतना ज़्यादा पब्लिक भीड़ लगा दिले, इतना ज़्यादा पब्लिक भीड़ लगा दिले कि दोनों आदमी के मुंड रहे कि बाजारे जाके कुछ घूम के कुछ खाइल पियल जाई, फिर वापस लौटे के पड़ गई सुपरस्टार पवन सिंह जी के अपन बुलेट लेके। काहे कि पब्लिक के डिमांड इतना हो गई उनका से हाथ मिलावे के, उनका से फोटो खिंचा के, उनके साथ सेल्फी लेवे के कि लोग भीड़ लगा दिलस। पवन सिंह जी अकेले लिख रहा बुलेट लेके कि जाइम आराम से बाजार घूम के चलाइम, कोनो सिक्योरिटी के बिना सिक्योरिटी ले ले। लेकिन पब्लिक के लोग चाहत उनकर इतना ज़्यादा बा कि सेल्फी लेवे खातिर खास तौर पर लोग अपना जो फोटो खिंचवावे खातिर इतना ज़्यादा भीड़ लगेलस, इतना ज़्यादा भीड़ लगेलस कि सुपरस्टार पवन सिंह के अपन गाड़ी पीछे करके वापस आके शूटिंग स्थान पर जहाँ शूटिंग हो रहा बा रुके के पड़ गई, और बाजार में बात में जो खाए पिए के मन कैलस दूसरा लोग से मंगा के सुपरस्टार पवन सिंह जी कैले। तो इतना प्यार कर रहे पब्लिक सुपरस्टार पवन सिंह जी, चाहे भोजपुरी के कोनो स्टार से मिले खातिर उत्तेजित रहे। खबर अच्छा लगे तो चैनल के सब्सक्राइब कर ली, वीडियो को लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।